निश्चित रूप से ही इकर में पूरा भर गया है। तो हम पुनः एक बार सुहाना जी के मौका देव। हम काफी प्रयास कर रही इस मंच में लाने कर सुहाना जी के 2 साल पहले से, लेकिन समय और मौका नहीं मिले कर चलते हमरे मन इनके लाने के नहीं पाई रही और आज हमरे मन कर बीच में उपस्थित है। और ये कार्यक्रम का आयोजन मेन फोकस है सुहाना जी का नाम से। सुहाना जी और एक कुछ डेंजर हो जाए। हेलो, हमारे बीच इस मेले में हमारे बोलबा थाना प्रभारी महोदय पहुंच चुके हैं। सर आप जहां कहीं भी हैं, आपका बेसब्री से इंतजार है। आपका हार्दिक अभिनंदन है, मंच में स्वागत है। आप मंच पर आने का कष्ट करेंगे। सुहाना जी। लाखों हजार रहना, हजार रहना, तो के फरके चिन्होना। Nagpuri focus YouTube channel की प्रस्तुति। बहुत बहुत धन्यवाद।